भाई, पहले गुरुजी, फिर सारे भाइयां ने राम राम। एक कहाणी सुणा द्यां राजा अम्ब और अमली राणी की। भाई, राजा अम्ब का राज पुष्कर ने मांग लिया था भीख में। तो भाई, वो घर तै काढ दिए। भाई, राज मेरा हो गया, लिकड़ो इब सबके में। दो बालक उनके, सरवर नीर, दो छोरे। भाई, लेके अपणे ने चाल पड़े। चालते चालते भाई दूसरी नगरी में पहुंचे। भाई, गरीब का तो ठिकाणा मुश्किल होया करे। एक भटियारी की सरां में उन्हें जगह मिल गई। भाई, वो उसके घरां तो सौदागर आया करते और डट्या करते। भाई, उसकी सेवा पाणी में उनने न्यू बोल्या, हम तेरा हाथ बटावांगे, काम करके खावांगे और हमने जगह दे दे। भाई, डट लिए। महीना 20 दिन रहंद्या ने हो गया। तो भाई, एक सौदागर आया। भाई, राणी तो घर में काम करवांदी इसका, और राजा बाहर काम करके आंदा। तो राजा तो बाहर चल्या गया, राणी उसकी गैल काम करवा, और एक सौदागर के वा राणी पसंद आ गई। तो उस भटियारी तै बात करया, अक भाई, या औरत तो मन्ने चाहिए, और इसका सौदा कर ले। भाई, उस भटियारी ने उसका सौदा कर लिया। सौदा कर लिया तो वो बोली, अक भाई, इस जहाज में और उस सौदागर की तू रोटी दिया। वा बोली भटियारी, अक मैं एक पतिव्रता नारी हूँ और मैं दूसरे आदमी के पास कैसे जा सकती हूँ? मेरा जब पति भी घर में नहीं है तो मैं नहीं जाऊँ। तो वा भटियारी बोली, अक मैं आड़े रहण ना दूँ, तमने घर ते काढूंगी तो फिर ना तो रोटी तो तन्ने दे के आणी पड़ेगी। तो या ये बात तय हुई थी, उन्हें रोटी दे के घाल दी और मैं उसने बैठा के ले जाऊंगा। तो भाई, बोल्या, घर तै काढण की धमकी दी, राजा घरां था नहीं। उसने सोची, कदे राजा न्यू कह दे के रोटी दे आंदी, तेरे के जोर पड़े था, हमने जगह तो थ्यारी थी रहण ने। भाई, वो डरती रोटी लेकर उड़े जहाज में चली गई। जहाज में चली गई तो भाई, उसने तो पकड़ के और बांध के, हाँ, भीतर बाड़ के और जहाज चलता कर दिया। जहाज चलता कर दिया तो ले गया भाई उसने उड़े तै। और न्यू कह, मेरे तै ब्याह कर ले। वा बोली, अक देख, मैं तो पतिव्रता नारी हूँ, मैं दूसरे मर्द कानी देखती भी नहीं, तू ब्याह करण की कहवै, मैं ब्याह नहीं कर सकती। तो उसने जित भी वो सौदागर जाता, उड़े गैल लेके जाता, छोड़ता भी कोनी किते। हाँ भाई, कदे किते भाज जा। भाई, राजा घरां आया, दोनों बालक रोण लग रहे। बोल्या, भाई, बच्चों, तेरी माँ कित गई? बोल्या, माँ तो इसने भटियारी ने रोटी दे के खंदाई थी, अर इब ताईं ना आई। राजा भटियारी ने पूछण लग गया, भटियारी ने मारी डांट, न्यू बोली, मन्ने के बेरा, तेरी घर आली का मन्ने के बेरा कड़े भाज गई होगी दुख पांदी, अर मैं के ठेका ले रही सूं। तो भाई, राजा लेके बालकां ने अर लिकड़ आड़े तै, आड़े रहण का कोई काम नहीं। राजा लेके बालकां ने दोनुआं ने अर चाल पड़्या। चाल पड़्या तो दरिया लाग्या करती, पहले ये नदी होगी, जब दरिया होया करते, खुले चलते, उन दरिया बोल्या करते। आगे दरिया लाग्या था, तो दरिया के किनारे एक किश्ती थी, वा बोली, अक भाई, हमने दरिया पार करा दे, किते और शहर में जावांगे। भाई, भागवान था को, उसने सोची के ले चल, अड़ ठाली बैठा इतने पार कराया हूँ। भाई, बीच में जा लिए, जब दरिया में बोरी उठ गई, बोरी उठे पाछे भाई, वा किश्ती पाट गई। किश्ती पाट गई तो भाई, तीन टुकड़े हो गए, एक में दोनों बालक, एक में राजा और एक में भाई किश्ती आला। तीन टुकड़े हुए पाछे भाई, किसे ने कोई शै का ना बेरा, और कोई जीव भी शै का ना। उन एक किनारे राजा जा लग गया, एक किनारे बालक जा लग गए। भाई, राजा ने सोची, तेरे बालक मर लिए, अर राणी तेरी ऊँ गई किते, बेरा ही नहीं। अर बाळकां नै सोची, थारा बाबू मर लिया। भाई, वो चाल पड़े, तो राजा पहले लिकड़ कर चाल पड़्या, बोले, "इब बाळकां नै तो कित ढूंढूं, बेरा कोन्या तो।" अर चाल पड़्या तो भाई, जिस नगरी में गया, उस नगरी का राजा मर गया था। अर उसने या उसका औलाद तो थी कोन्या, उन्नै न्यू कही थी, "भाई, मेरी अर्थी के आगे जो पहला आदमी आवे, उसे नै तम राजपाट दे दियो, राजा बना लियो, मेरा यो ही वचन पूरा कर दियो।" बोले, राजा तो था ही वो। तो गया उनकी, उसकी अर्थी के आगे पहला आदमी बाहर का वो ही आ गया। आ गया तो भाई उस राजा नै ले गए वे। बोले, "हमारे राजा का हुक्म था, जो पहला आदमी मेरी अर्थी के आगे बाहर का होवे, उसनै राजा बना दियो।" राजा नै सोची, "ठीक सै, इब घरआळी रही ना, बाळक रहे ना, लेने का किमे कर द्यूं।" राजा चल्या गया भाई, राजा बन गया, सारी प्रजा उसका उसमें बढ़िया राजा था। तो भाई, वे बाळक भी उड़े न्यू नै पहुँच गए। धीरे धीरे किसे नै पाळ दिए और किसे नै पा गए वे। धोबी के उसमें घाट में जा उतरे, वे धोबी नै ले आया उन्हें, बोले, "भाई, दो बाळक सैं, इब ये मन्नै पाए हैं तो मन्नै ही पाळने होंगे।" धोबी ले आया, धोबी ले आया भाई, 5-7 साल में बड्डे हो गए। राजा के लड़के होशियार थे, तो भाई उनने जाके और उससे राजा की फौज में नौकरी कर ली। नौकरी कर ली तो भाई अपने काम करें और धोबी के घरां जावें। तो भाई इसी राम की करनी हुई, अक वो सौदागर उस्से नगरी में क्यों ना चल्या जा। उस्से नगरी में जाके किनारे जहाज ला दिया और भाई उसने उतर के और राजा के वो रिपोर्ट करवा दी, भाई मेरे जहाज खातर माल का भरया है, पहरेदार चाहिए। भाई राणी उसके में थी है। उसने, राजा ने पहरेदार भेज दिए। बोला, राम की करणी वो है बात है, मेरा पाड़न पै हो जो भगवान पाड़े भी सै, और मिलाण पै हो तो मिला भी दे सै। भाई वह एक दोनों लड़के क्यों ना जहाज धोरै पहरेदारी पर चले जावें। दोनों भाई तो जाके अर बोले, उके बैठ गए थोड़ी हाण धोरै धोरै हांडे। फेर छोटा बोल्या बड्डे नै, बोल्या, भाई, कहाँ किमे बात सुणा, जिस तै या रात कटे। बोल्या, भाई, आप बीती बताऊं, जग बीती? बोल्या, जग बीती तो हमने के लेणा, आप बीती ए बता, तू थोड़ा बड्डा था, के होई म्हारी गैल? बोल्या, भाई, हम राजा अम्ब के लड़के थे और अमली राणी म्हारी माँ थी। बोल्या, हाँ। और उसने धोखे तै म्हारा राज ले लिया पुष्कर ने, और भाई, म्हारा बाप अर हम राज तै बाहर काढ दिए। भाई, म्हारा बाप आण के डट्या भटियारी के। भटियारी के डट्या तो बोल्या, भाई, वो भटियारी ने म्हारी माँ बेच दी सौदागर तै। आज तई म्हारी माँ का भेद नहीं चाल्या है। अर भाई, फिर कर्म के मारे वो बाबू भी न्यारा पाट गया। इब न्यू बेरा नी म्हारा बाबू किते जीवै सै अक मर गया, ना म्हारी माँ का बेरा। हम दोनों भाई, भगवान ने इतनी तो राख दिया, हम दोनों भाई इकट्ठे सां। और तो भाई उसने, राणी ने सारी बात सुण ली। राणी ने सारी बात सुण ली तो राणी ने के करया, सारा जहाज का सामान तले गेर दिया। तले गेर दिया और हो हल्ला मचाण लगी। एकली थी राणी तो जहाज में। अर तो बोल्या सौदागर, अक यो आण के, अक मेरा जहाज का तो माल काढ लिया सारा, किमे काढ्या होगा, किमे यो पड़्या सै। अर बोल्या, तेरे ये दोनों सिपाही पहरे पे थे, राजा के दरबार में ले गया। राणी भी उतर के डगर गई। राणी ने भी कही, बोल्या, माँ चाल, मैं गवाही दूंगी सौदागर ताई। उसने के बेरा अक ये इसके छोरे हैं, राजा इसका घर आला पाओगा। अर तो भाई, वा राणी बोली, मैं चालूंगी गेल्यां अर गवाही दूंगी अक इन दोनुआं ने, सिपाहियां ने यो इसमें जहाज में चोरी कर ली। तो भाई, सौदागर ने बेरा के था, वो लेकर राणी ने चल्या गया। दोनों सिपाहियां ने ले गए। राजा के आगे पेश होए। राजा ने देख्या, अक या तो तेरी राणी सै। राणी बोली, महाराज न्याय करिए। बोले, हाँ। अक ये दोनों सिपाही हैं, इनने वो करया है। बोल्या, राणी, राणी ने इशारा कर दिया कि ये दोनों म्हारे बेटे हैं। और तो राजा बोल्या, बोल्या, भाई, थारे माँ बाप का नाम बताओ, कुण सो, तम कित तै आए हो? बोल्या, राजा अम्बर और अमली राणी के बेटे हैं हम। वा बोली, अक ईब तो ले राजा का दरबार में सै, ईब तो बोल सकूँ हूँ। वा बोली, अमली राणी तो मैं सूं। बोले, अच्छा। उसने न्यू कहंदे ही साथ भाई राजा नीचे उतर के आ गया और न्यू बोल्या, यो तो मेरा परिवार है, मेरी राणी, मेरे बालक। सौदागर ती बोल्या, तू मेरी राणी, तू क्यूकर जाणै इसने, तू कित तै ल्याया? बोल्या, मन्ने तो भटियारी पे खरीदी थी। भाई भगवान न्यू कहा करे, अक के बेरा कोडां ने न्यारे न्यारे पाड़ दे, कोडां ने मिला दे सबने, या इसकी ऊपरले की माया, इसने कोई नहीं जाण पाया। तो ये भगवान की माया के ऊपर बात है। और भाई, ये ओडे कहाणी थी। राम राम भाई सारया ने।